ढोर गवार आंग बिगाड, पाच सदार वेला करन मरगे ठार, कती कोनी लाभो आधार। गोरमाटी आब तरी वेजो हुशार। ये भारत देशेर 15 कोटी गोरमाटीर आराध्य दैवत क्रांतिकारी सद्गुरु सेवालाल महाराज। ये सेवालाल महाराजेर पुतळा पुना चिमा गार्डनेर वळा अत बेसारे देरे कोनी। कहा बेसारे देरे कोनी, कशे सारू कोनी बेसारे देरे? येर लारो काई जप मेलो जो ई तमेन हमेन धुंडते रिवण आगे गोरमाटी। पुना गार्डन अतच सेवालाल महाराजेर पुतळा बेसी चाये, येरे सारू 10 तारखीन चिमा गार्डन एर वळा अत तमेन हमेन 10 तारखीन राज्यव्यापी आंदोलन गोरसेना गोर शिकवाडी वडीती, समस्त बंजारा समाजेर वडीती, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भियार नेतृत्व आज आत बी वात आंदोलन आपण काढरेचा, तम बी आ, हम बी आरेचा। सरकार अकोला जिल्हाती ओत आरेचा, एक दन जाते सारू, एक दन समाजे सारू, एक दन सेवालाल महाराजे सारू, जे जातेम रेरेचा, जे जातेम खारेचा, जे जातेर नामेती वळकारेचा, जे जातेर, जे देवेर आराध्य दैवत संत सेवालाल महाराजेर नामेती आपण वळकारेचा, वो सेवालाल महाराजेर पुतळा वत बेसे देरे कोनी। ये वाटेर कतीतरी तमेन हमेन लाज वाटी चाय, कतीतरी तमेन लाज वाटती है नु काई वात छे, पण हमेन कतीतरी लाज वाटरी चाय। येरे सारू स्वतःर जीव धोकेम घालन हम पुन्हा एर वळा चिमा गार्डन अत जायवाळ छा। एक दन जाते सारू, एक दन समाजे सारू, एक दन सेवालाले सारू, तमार हमार अस्तित्वेर लढाई सारू, तमार हमार इज्जते सारू, चालो पुना, चालो पुना। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।